अभी अभी बड़ा ही सुंदर, बड़ा ही सराहनीय गाना बजाना, गीत संगीत के प्रतिद्वंदी की तरफ से आनंद हो। अब बड़ा ही सुंदर एक बार फिर रहुआ सब अपना तरफ से हमरा के मौका देनी हो। गणेश बाबू एक के हम बहुत बड़ा अपने के सौभाग्य समझतनी कि एक बार रहुआ सब फिर हमरा के मौका दिले बनी, सेवा में उपस्थित बनी। त्रुटि के रहुआ सब क्षमा करें। चला बाबू, जय श्री राधे राधे राधे, जय श्री राधे राधे राधे, जय श्री राधे। जय राजा तनी और इन्हें हो जाए जगह तनी दे दे यहाँ के। बढ़ा दो भैया मॉनिटर में, मॉनिटरवा में बढ़िया बोला था। बस बस रहेगा। संगीत के आनंद रहुआ ले ली है बगल से, पप्पू जी से, बगल से पप्पू जी से। अच्छा लागल हो, आशा न बल्कि विश्वास बा के रगो लोग के मिला जुला के ठीके लागल हो। गाना बजाना ये तरह होए के चाहे, गाना बजाना ये तरह होए के चाहे कि हमने के जो न बोला तनी कम से कम लोग के सुनाओ, बुझाओ। बड़ी आनंद देखने में आवेला। देखिए कोनो सीट याद है भैया, ये लग तन टाइट को रखी हो। सावरी यार रे किधर नारे प्रेम से बोल दी रजा रामचंद्र भगवान की खूब प्रेम से बोल दी भैया यहाँ के श्रोता समाज विद्वान की मेन वाला के तनका और बॉक्स में दे दे भैया हमारा तो रिटर्निंग बढ़िया मिले। अब यही तू गोला में है लिखल बा, दिल से लगाओ होई भजन तबे भाव होई, इना के मन बा पूजा पर, ध्यान बा भूजा पर, तब तो बेकार बा। दिल से लगाओ होई भजन तबे भाव होई, छल से छहतरो न पैबो भगवान के, स्वच्छ जब ईमान होई धर्म पर ध्यान होई, नाम के जयकारा खूब मारबो पहचान, सुंदर स्वभाव होई भेद नहीं भाव होई, यदि तू जन्म अपन मालिक के जान के तो स्वर्ग में मिली जगह सबसे पहले तोहरा आगा।
कहले जुगुल बाबा होई बतिया वेद पुराण से पहिलका भजन हमरा भाई के रहल हो जौना भजन में राम के नाम न हो भजन गावे के ना चाहिए एकदम 100 में 100 सत्य बा जौना भजन में राम के नाम न हो भजन गावे के ना चाहिए आ जौना बात में ज्ञान के बात न हो बातों बतावे के ना चाहिए। एगो औरी बात बड़ा सुंदर बतौने की औरत कतनो प्यारी होखे बाकी सब बात बतावे के ना चाहिए सब बात ना कौनो कौनो बात ना बतावे के चाहिए। मान के चले कि काल के दिन हो फगुआ के घर में सामान घटल बा अब रउआ दलान पर रहे और बेचारी डर के मारे कोनो बातें ना बताए तो काले बाल बच्चा इसी रह जी है तब सब बात ना कौनो कौनो ऐसन बात बजन औरत के बतावे के मुखिया जी ना चाहिए। जैसे मैं मान के चली कि रउआ कहीं जमीन खरीद रहल बनी तो खाली चुपके से कह दी मेहरारू के काठी रानी रानी केहू से कहबू ना हो तोहरा नामे धनुषी में 2 कट्ठा जमीन कीन ले बनी अब त रानी के पेट के जो ना पानी हो अब उफर ताफर होए लगा होए बिहान सवेरे जब गणेश भैया सवेरे भइल त बड़की गोतनिए पर नजर पड़ गई कहतन की दीदी है दीदी अरे तहर मर्द का कइले हमार मर्द तो हमरा नाम से 2 कट्ठा जमीन किन देले अब एकर धोनी ढेकार खत्म भइल बर के दीदी के धोनी ढेकार चालू हो इतना बड़ा जुलूम भाई से गद्दारी त कल सवेरे होय दो कल चूल्हा बटाई ताले ओने से बड़का भाई आ गइले कहले कि अरे ओके मालूम बा जो ना भाई के इतना मानत रही वो अपन मौगी के नाम से रउआ नाम ना अभी तक ले बात एकदम झूठे हो। अब जब भाई बात के सुनले तो कहले कि बुलाओ बिहान मुखिया जी के घर बटाई जमीन बटाई चूल्हा बटाई मेहरारुआ बटाई होय द बिहान औरत के काहे ना पेट में बात पूछेला काहे अभी तक झूठ हो भाई हम बताओने कि धर्मराज के इशराफ हो धर्मराज से महतारी कुंती छिपा ले रहनी बात के जब पूछने की बेटा धर्मराज ही बताओ कि सब भाई के पिंडदान हो गईल यदि 100 भाई के पिंडदान कर दिल तहर एगो भाई अभियो बचल बा जन तहर सहोदर भाई अपन हो ओकर नाम हो कर्ण अभियो से जाके बेटा ओकर नाम में पिंडदान कर दो कहल कि कर्ण हमर सहोदर भाई नाम आई ऐसा हो न सकेला कहले कि बबुआ बात हमार मानव कुमारी अवस्था में भगवान सूर्य के अंश से कृपा से वो बबुआ के हमार जन्म भइल है आज तक ले तोरा से हम बात के छिपा के रखनी तब वह समय धर्मराज कहले कि जा रे माई हम दूसर गांव में जाकर भीख मांग लेती आजीवन अपन जीवन ऐसा ही बिता देती लेकिन इतना बड़का गद्दारी अपना मुखिया जी भाई से ना कर जा जैसे माई होकर तो बात छिपा ले लू जैसे महतारी होकर बात के छिपा ले लू तो हम बेटा होकर तोरा के श्राप दे रहल बानी कि आज के बाद से कौनो औरत कौनो बात रात में सुनी है आ जब तक ले भोरे केकरो से कहिए ना ओकर पेट के पानी पची ना तब ब्याह जी तनी फरिया के कहम त तनी हमरो बुझाई तनी एगो बढ़ा दो खड़ा हो बड़ी सुंदर भजन गईनी है भजन के दुल्हन जवाब बाबू कि माई बाप के गजन आ रोजे करेला तब काहे के भजन करेला एक कलयुग में आई हमरा प्रभात रंजन जी इंडियन आर्मी प्रभात रंजन जी हमारा इंडियन आर्मी के तरफ से बहुत रुपया पुरस्कार में 100 रुपया पद प्रतिष्ठा बनल रहे मालिक बनौले रहे हैं
अगर आपके सेवा से आपके माता पिताजी प्रसन्न हैं, अगर खुश हैं, तो दुनिया के कोई देवी देवता के पास पप्पू जी हमनी के जाए तब वही से वरदानी मिली। आई भजन में बाबुआ कमाई बाप के गजन करेला तब काहे के भजन करेला। माई बाप के गजन करेला तब काहे के भजन करेला। माई बाप के गजन अरे रोज करेला। मुखिया जी हमने के उपदेश माटा तनी रात में ऐसे नहीं कीजिए, वैसे नहीं कीजिए। हमने के स्वयं जात बनी ना तब मौगी कहता कि पहले बूढ़वा के अलग कह दो। तब माई बाप के गजन करेला तब काहे के भजन करेला। अरे अपना गुरु के नहीं अपना गुरु के नहीं अरे पूजेला तब काहे के भजन करेला। अपना गुरु के नहीं पूजेला तब काहे के भजन करेला। हरी हरी और तुम मुस्कुराने की बात करते और वो लोग चाची हम आग्रह करें कि अपना सास ससुर परिवार के एगो घर मंदिर समझ के पूजा करी। माई बाप के गजन करेला त काहे के भजन करेला कि अपना गुरु के नहीं पूजेला आ दोसर के बहिन बेटी के ना बूझेला। अगर रास्ता में चलते हैं तो अगर दोसर के बहन बेटी है उसको अपना बहन के समान दर्जा दीजिए। दोसर के महतारी के बालेश्वर बाबू अपन महतारी से दर्जा देवे के चाहिए कि अपना गुरु के नहीं पूजेला आ दोसर के बहन बेटी के ना बूझेला। तब खाली अपन पेट के भरेला तब काहे के भजन करेला। तब अपन पेट के भरेला तब काहे के भजन करेला। हमारा माननीय श्री चंद्रिका राम जी बहुत बहुत रुपया भेजनी है। अभिनंदन करें, वंदन करें, भोले दानी बनौले रहस। बच्चे बयान तो बच्चे मिलबे करी। हमारा माननीय श्री ओम प्रकाश जी एवन साइकिल वहाँ के तरफ से पुरस्कार बा। अरे भैया के अभिनंदन बा, वंदन बा। और का कहे के हम गणेश भैया एक घड़ी लोग कहेला कि जो देखो तनी हमरे हो कि कहेला कि बलुआ चौरा कहतन कि 20 बीघा के मालिक बने। मुखिया जी लोग घड़ी कहेला कि हम 20 बीघा के मालिक हैं कि कहेला कि बलुआ चौरा आ दुआरा पर कुकुर के ना मिले कंवरा हो। पप्पू भाई दुआर पर कुत्ता ऊपर से सुतता बताई तो कहता नहीं कि हम ये हैं, हम वो हैं, हम आप कुछ नहीं है। आप जीरो पर आउट हैं।
ना कुछ लेके आए हैं ना कुछ लेके जाएंगे। सुनिए बाबा इस संसार में भेजे हैं वो तो आए हैं हम बुला लेंगे वो तो चले जाएंगे हम यहाँ रहे के केकरा बा। भाई साहब कहने की बड़ा समय बदल गया, जमाना बदल गया। नहीं नहीं नहीं, न समय बदलल बा न जमाना बदलल बा। उहे सूरज हो, उहे चांद हो, उहे धरती हो, उहे आसमान हो। बदल का गइल बा पप्पू भाई, हमर और ईमान बदल गया। ईमान बदल गया है। पहने के व्यवस्था जो देखत नहीं, बारात में रहुआ जाए जो सबसे दब खाना हो बलेसर भाइयों का नाम हो बारा खाना। अब एक घड़ी तो देखत नहीं बूफर सिस्टम के जोगा, बूफर ओकरा बॉक्स सिस्टम लोग कहेला। ऊ काहे आ लोगों में पहुंच जाई। इन नया मॉडल के बात बताओ तो पहुंच जाई लोग। थारी उठाई सिस्टम से आवे के होई, दुगो पूरी दीजिए ना मुखिया जी, ये लीजिए। बड़ा सारा मुखिया आवेला, तनी पुलाव दीजिए ना। अरे रुकिया महाराज अभी लाने गए हैं। अब पुलाव वाला काउंटर पर खाना बानी, पुलाव लावे गइल बा। पुलाव आई तब ना पुलाव मिली। पानियो नहीं घिचम। ओ घड़ी हमनी के टुकुर टुकुर थारी ले लेता कतनी। ओ घड़ी कैसन बुझाला मुखिया जी? कैसन? बाबा हरिहरनाथ मंदिर पर के कोनो खानदानी भीख मांगता। एकरा के हमनी के नया मॉडल कहतनी कि कहेला कि बलुआ छौरा हो आ दुआरा पर कुत्ता के ना मिले कवरा हो। दोसरा के देख के जोरेला। बलेसर भाई के बैंड बहुत चलता है, मेरा काहे नहीं चलता है? तो उतना हिसाब लगाइए कि दोसरा के देख के अरे जोरेला ता काहे के भजन करेला। संजीव कुमार जी दौलतपुर से, हमरा संजीव कुमार दौलतपुर वाली चाची मुर्गा फार्म डीलर। ओहो चांदी। अच्छा चलिए दौलतपुर चांदी। में चाची का है लिख देनी, हरवरा के लिखा गया हम पढ़ देनी। अच्छा एक बार सुधरवा ले कुछ रुपया दे के बोलाइए गए है तो क्या करें। चलिए चाची ओ चांदी के तमाम लोग के हम अभिनंदन वंदन करें। भगवान भोलेदानी बनौले रही है। गीत के आगे के लाइन बाबू कि तहर गुण करनी से लोग घिनात मारे घिना गइले। जन लीला होता लोग देख के घिना रहला कि राम हो राम राम हो राम। कि तहर गुण करनी अब घिनात बटे आओ में सटले तहर जात बटे। त अपना जात से घात खूब करेला। अजीत बाबू अरे मंच पर आइए भाई कि अपना जात से रोज घात मान के चले कि बसुला हो। बसुला में अगर मसवाना ढुके तो बसुला से बांस कटाई तो अपने जातवा घात करता कि अपना जात से घात रोजे अरे करे लो तो काहे के भजन करे लो। अब हमने के कथा पर ध्यान देवे के, लेकिन हमार बिहार हो राजा, ये बिहार हो सब पर भारी। हमारे एगो बिहारी श्री राम प्रवेश राम जी 51 रुपया देनी हम भैया के अभिनंदन वंदन करें। पप्पू भाई एक बार अपन बिहार के एगो
भाई बिहारी है तो गमछा ले ले आ फ्लाइट पर चढ़ गए हवाई जहाज पर हवाई जहाज पर चढ़ गए संजोग से उहे जहाजवा पर 3 जगह के औरी आदमी चढ़ल रहे एगो चीन के एगो जापान के आ एगो अमेरिका के बिहारी भाई तो अपन परिचय दिए देवेला ना हाँ जी बिहारी भाई कहले भाई साहब आप लोग कहाँ से हैं कि हम तो अमेरिका से हैं आप कहाँ से हैं तो जापान से हैं आप कहाँ से हैं तो चीन से दारू मिलेगा जरूर जरूर झमरुआ फिर हमारे श्री पहलवान दास पोखरी पर चलिए वहाँ के पुरस्कार भेजनी हमें पहलवान बाबू के अभिनंदन वंदन करें तो बिहारी भाई कहले बिहार में नहीं मिलता है थोड़ा व्यवस्था होगा अमेरिका वाला भाई कहले कि चिंता मत करी अरे हमनी के बैग में पूरा फूल रखल बा अरे वो जो आ गई नहीं है तो हमारा मित्र बानी जरूर सेवा करे जरूर एगो भाई ढोलकवा खोजत रहले चला कर जाले पर होई बैठिए पहले तनी सुना दे जरूर सुने में आपका मन पसंदीदा गीत है गोड़ जड़ होले गांजा पी दे स्मोक पी के चलिए हमारे सत्येंद्र कुमार दौलतपुर चांदी सत्येंद्र कुमार दौलतपुर चांदी बहुत बहुत रुपया देनी है आ खेसारी के गीत है जो भाई में फरमाइश करतनी कहा तने कि फूल आपको छोड़िए गर्मी के दिन में आइए इसलिए इसको पकड़े हुए हैं कि ब्यास लोग के समस्या हो गई कब से जब दारू बंद भइल तब से अब तो लोग 100 रुपया निकाले ला सोचे ला कि रे ब्यास के दम तक 5 किलो आलू हो जाए आ तो मूड बना के लोग आवे जेबी में हाथ में जे धरा जाए से दे दो गलती ए भैया अब देखी कि उहे हवाई जहाज पर बिहारी भाई कहले एकर जोगाड़ बा तो अमेरिका वाला कहले कि जोगाड़ बा एकरो बा तो कहले कि एगो काम कर जाओ अमेरिका वाला के 2 पैक दे दी चीन वाला के 1 पैक दे दी आज जापान वाला से पूछ लगल कि तुमको कितना चाहिए तो कहते कि हमरो के थोड़ा सा दे दीजिए आज जब बिहारी भाई के नंबर आई गणेश भैया जब बिहारी के नंबर आई ना तो ओकरा जब गिलास में धराए लगल तो वहां के नेता कहतनी और धरो और धरो जब पूरा फुल बोतल पी ले तब कहले भाई साहब महुआ मिलेगा तो आई रहुआ के हम चटनी जो ना फरमाइश सुनाएम तनी सा 5 मिनट जो ना उपलक्ष्य पर हमने गैल बनी का घाम लगता गीत बा उहे नो हां हां सांजी देखा तो देखा दी तनी ओकरा बाद खाता पड़ता होई जो ना बतावे जा रहल बनी बात के तनी सुनल जरूरी बा बाबू कि सुनी ना सुनाई बाबा साहेब की कहानी अरे तो जाओ ना पढ़ल बानी अरे जाओ ना पढ़ल बानी अरे सुनी हमर श्रोता लोग ज्ञानी जाओ ना पढ़ल बानी हमर श्रोता भैया ज्ञानी जाओ ना पढ़ल सुनी ना सुनाओ तमानी सुनी ना सुनाओ तमानी बाबा साहेब के कहानी अरे तो जाओ ना सुनले बानी सुनी हमर श्रोता भैया ज्ञानी जाओ न सुनल नो बात सुनी हमर श्रोता भैया ज्ञानी जाओ न पढ़ल नो बानी सुनी ये बलेश्वर बाबू के तरफ से 100 रुपया मिलल हमरा के अभिनंदन वंदन करें हे भगवान फिर उहे जवानी आ जाइत रहे किलानेट जब फुकत रही ना मन बड़ा प्रसन्न हो जाता रहे भैया नाम सुदिष्ट बाबू देखिए तो हमारे सुदिष्ट भैया 501 रुपया देनी है भगवान से हम प्रार्थना करें कि पद प्रतिष्ठा यह तरह बरकरार रहे मालिक के कृपा बनल रहे
कथा जहाँ हमर भाई के गोइल बा बढ़ वो जा कथा से तनी सा रहुआ के हम अलग बताओ तनी ध्यान देवे के बा बाबा साहेब अम्बेडकर जी के बाबा साहेब अम्बेडकर जी के बारे में तनी श्रद्धा से रहुआ सुनी। पिताजी के नाम रामजी मालोजी शकलपाल। जाओ पिताजी के नाम रामजी मालोजी शकलपाल। अम्माई के नाम भीमाबाई। क्या बात है। अम्बेडकर साहब बाबा साहेब से पहले 13 गो इनकर भाई बहन मिला के 13 गो भाई मैं बहन मिला के सभी लोग इनका से पहले दुनिया छोड़ दिले। बच्चे लोग हैं तनी शांति बनाओ। 13 गो लोग मैं सभी लोग दुनिया छोड़ दिले। कारण यह रहे कि जाति पाति भेद भाव मतभेद इतना ना लोग करत रहे कि वो भेद भाव वहां के बर्दाश्त ना भइल। बोले सर बाबू इनका से पहले 13 गो मैं भाई बहन मिला के सभी लोग दुनिया छोड़ देने। एक दिन बड़ा चिंता में पड़ल बनी भीमा माई कि आज हमारा उधर से 13 जो रहे सभी लोग दुनिया छोड़ दिले। अब तो पूरा सुनसान हो गए। जो हमने के सोचले रहनी मुखिया जी वो हमने के श्रद्धा पूरा ना तो एक दिन भीमा माई वो परमात्मा पर ध्यान लगौनी हो। अब परमात्मा पर ध्यान लगा के और उनका से कहत नहीं बबुआ रे हे दुनिया के मालिक अब बस अब हमरा यही एगो श्रद्धा बा कहे कि जितना भी पुत्र पुत्री भइल सब दुनिया छोड़ दिले हो। अब एगो हमरा ऐसा रउआ संतान दे दी ऐसा संतान दे कि यहाँ के भेद भाव जाति पाति मतभेद जोन बा ओकरा से वहाँ के अलग करा बबुआ तैगो बबुआ दे तो नाम दुनिया माई बाबू के हमेशा श्रद्धा रहला कि हमार पुत्र अच्छा हो। अब 13 गो के गमा दिले बनी 13 गो के गमा दिले बनी। अभी 14वां नंबर बा तन ध्यान से हमने का सुने के 14वां नंबर बा कि एगो अरे बबुआ दी तो दुनिया में ना अरे करी तन्हारी जी बबुआ दे एगो बबुआ दी तो दुनिया में ना करी तन्हारी। अजीत बाबू भीमा बाई माई मचिया पर बैठल बनी अब मन में विचार करत नहीं दोनों प्राणी बैठ के जे 13 गो के गमा दिले बनी। लेकिन हमने के बड़ा लोग भेदभाव उच्च दृष्टि से लोग देख रहल बा नीच दृष्टि से। ऐसे एगो संतान के प्राप्ति हमरा हे मालिक रहुआ वैसन दी कि मैं पूरा संसार के कल्याण कर दी है। बबुआ दी तो दुनिया में नाम करी तने हरी और का जाति पाति भेद भाव के दुनिया से हटैते हो। जाति पाति भेद भाव दुनिया से हटैते हो। दुनिया में हमर बबुआ के अपन नाम कमैते हो। दुनिया में अपन नाम कमैते हो। कि सबके मान और सम्मान हो तो सबके मान और सम्मान हो दिलाई तन ए हरी सबके मान और सम्मान अरे सबके मान और सम्मान
श्री हमरा सुरेश राम धनुषी निवासी वहाँ के बहुत बहुत रुपए देनी है। अभिनंदन करें, वंदन करें। मध्य प्रदेश के एगो बड़ा सुंदर गांव रहे, जौना गांव के मुखिया जी नाम रहे महू ग्राम। क्या बात है। हमरा तो बुझाइल के मुखिया जी अच्छा श्री चंद्रदेव राम जी बहुत बहुत रुपया देनी है। धनुष निवासी वहां के पद प्रतिष्ठा हमेशा बनल रहे। भगवान से हमने के प्रार्थना करें। दौलतपुर चांदी के मानिए हमरा मुखिया श्री सोहन बाबू। अरे वो तो नहीं पैसा देती तो कोनो बात। पैसे खातिर दांतो चिहाड़ा ताड़े। पैसा होला मुखिया जी खर्चा हो जाला। आज जयंती में हमने कहल नहीं मुखिया जी के तरफ से अभी दोनों ब्यासे जी के कोई टेलर टुकड़ियों भेजवा देते तो हमने के जनता की जायदा 2-3 ईटा दे दी इनको लोग उहे नु कहत। चलिए मुखिया जी के पद प्रतिष्ठा बनेलन है। एक बात हमरा बड़ी खुशी कि आज बुझाता कि हमर मुखिया जी रउआ लोग के पग से पग मिला के चले वाला अभी तक साथे बैठल बनी। तो हमने के वैसने मुखिया के जरूरी है जे पंचायत से अंदर में पंचायत के बीच में कोनो दुखिया ना रहे जी। तब मुखिया जी खातिर एक बार ताली तली बजा दी। 500 रुपए देनी हम अभिनंदन वंदन कर। बुद्धम शरणम गच्छामि। उहे मध्य प्रदेश के महू ग्राम में समय धीरे धीरे करीब आइल। भगवान भीमा माई के निवेदन प्रार्थना सुनली है। तो डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के जन्म होता आई सोहर के भाव में। तो पहले जेकर जन्म हो एकरा बाद न मरण होई जी। तो हमनी के तो सबसे पहले ही जानल है कि बाबू के नाम का है, माई के नाम का है, एकरा से पहले के घटना का है। पहले जन्म होई त न बियाह होई। हां जी। एक हाली हमनी के बियाह करा देम तो फिर लास्ट में तो वहे होई। रमा भाई सविता बड़ा खुश भइनी जे हमर हरि जी प्रार्थना सुन लेली। 13 गो के बाद 14वां में भीमराव अंबेडकर जी के जन्म भइल ह। जय जयकार हो रहल बा मध्य प्रदेश के महू ग्राम में। जाओ अम्माई अपना बबुआ के गोदी में ले लेबे। त तू हो तनी खुशी से जिनकर जयंती मनावत तनी एक लाइन मुखिया जी माई मचिया पर बैठल बनी आई अपन बबुआ के गोदी में खेलावत तनी मुखिया जी। कैसे हो कि मचिया बैठली माई अरे भीम माई बबुआ के मुहवा अरे देखे बबुआ के मुहवा अरे देखे ली हो ये ललना। जिनकर जयंती मना रहल बनी डॉक्टर भीमराव अंबेडकर जी माई के गोदी में कहाँ कहाँ करतनी जन्मते उ लड़का के संस्कार बुझा रहल। आय हाय अब त लाल बाबू भैया मुखिया जी तो सोहर मंगल होता तो कुछ लुटावे के होई। जगह धरावा ए ललना कि ए ललना हमरो बबुआ प्राण के अरे आधार कर जमा बीच साटव। हमरो बबुआ प्राण के आधार कर जमा बीच साटव। मचिया बैठली माई भीम माई बबुआ के मुहवा देखली बबुआ के मुहवा देखली हो ये ललना। मालो जी धन रुपया लुटा रहा हूं कि 13 गो के बाद 14वां संतान गोदी में भइल है। मुखियो जी के गोदी में दे न ए ललना अरे हमरो बबुआ प्राण के अरे आधार कर जवा बीच साट।
आज हमारा मनोज बाबू धनुषी में बहुत बहुत रुपया अम्बेडकर जी के नाम पर लुटावत नहीं। ए से हम सोहर मंगल सुना रहल बनी कि कतना कठिन तप तपस्या के बाद सुंदर संतान के जन्म होला। तो मुखिया जी पुत्र होखे तो नीमन होखे। रोड से कोई जा रहा मुखिया जी तो कोई कहे लगी के जाता के हो आहा धन इनकर बाबूजी धन इनकर माई बड़ा सुंदर सुपात्र बबुआ लइका तो सरवन हवे। बाबुओ के बड़ाई भइल माइयों के बड़ाई भइल। आवे रास्ता से पप्पू भैया का वो लड़का जाता कहता कि के हो कहता यह पाना लगा का लड़का सुथार आवा कार्यालय हम हो गए नहीं है बाबुओ माई के ले ली ना हो उनका और प्रतिष्ठा चल गई। अरे तब मान लो जी लूटावे धन सोनमा तो रत्न जे को जनमा तो रत्न जे को जन्मानु हो ए ललना भीम माई लुटावे धेनु आहा जय हो जय गोइया तो बबुआ के अरे बधैया में गोइया हे ललना माई लुटावे धेनु गोइया उहे 14 अप्रैल 1991 मध्य प्रदेश के महू ग्राम में उनकर जन्म भइल। एक बार तनी उनकर नाम से दोनों हाथ सब लोग उठा ले। बोलिए बाबा साहेब की जय, बोलिए बाबा साहेब की जय। के धीरे धीरे बबुआ के धीरे धीरे भीमराव जी सयान हो गईले। अपन माई बाबू के अरे नाम रोशन कइले मुखिया जी कि दुनिया में फैला अम्बेडकर जी के नाम अरे सुनो ये चाचा जी अरे सुनो ये भैया जी अब आगे के बयाना सुनो ये भैया जी अब आगे के बयाना जाए उधर तो ही नजर अब एक कथा के है जो खरे मुखिया जी पानी लगा देते नहीं लाइदारी में आए आगे के फिर व्यवस्था बनी बड़ा सुंदर चटनी सुन ली।